शुभ सकाळ पिलामाने। आशा करुछि तुमे माने खूब भलरे थिबो। डाएट रायगड़ा विषम कटक तरफरु मु एही प्रेजेंटेशन को तुम मानंकु स्वागत जनाउछि। पिलामाने आजि तुमे एही प्रेजेंटेशन माध्यम रे अपकारी अणुजीव ओ प्राणी एवं उद्भिद मानक उपरे एमानंकर प्रभाव विषय रे अवगत हेबो। चलो एबे आमे एही प्रेजेंटेशन टी को देखिबा एवं अपकारी अणुजीव मानक संपर्क रे अधिक जानिबा। आमे पूर्व श्रेणी रे अणुजीव मानक विषय रे किछि पढ़िथिले। ताहा हैला अणुजीव मानक सह आमर संपर्क कोन, दही एवं पाउरुटी प्रस्तुति, शिल्पभित्तिक और औषधीय व्यवहार रे अणुजीव माने आमको किपरि साहाय्य करती। शिशु तथा पिलामानकु टीका दिया जाए काहेकि, मृत्तिकार उर्वरता और परिवेश सुरक्षा रे अणुजीव मानक अवदान और एडवर्ड जेनरकर उद्भावन इत्यादि संबंध रे पढ़िथिले। आज आमे अपकारी अणुजीव मानक संबंध रे आहुरी एही वीडियो माध्यम रे अधिक तथ्य आहरण करने को जाउछे। अपकारी अणुजीव। अपकारी अणुजीव कहिले कौन बुझ पिले? जेउ अणुजीव माने आम शरीर को क्षति पहुँचे थांती सेमानकु आमे अपकारी अणुजीव कहि थाउ। अणुजीव माने विभिन्न उपाय रे आमर अनेक अनिष्ट करथांती। केतेक अणुजीव द्वारा मनीष, उद्भिद और अन्य प्राणीଙ୍କ देहरे रोग होता है। एही रोगकारक अणुजीव मानकु व्याधिजातक किंबा पैथोजेन बोली कहा जाए। व्याधिजातक गुड़िक आम शरीर मध्यकु पीवा पानी, खाद्य किंबा आम प्रश्वास रे नेउथबा पवन द्वारा प्रवेश करिथांती। जणे रोगाक्रांत व्यक्ति सह मिलामिशा कले एमाने सीधा सड़क किंबा अन्य कोनोसी रोगाक्रांत प्राणी माध्यम रे आम शरीर भितर को आसी थांती। मनीष शरीर रे रोगकारक अणुजीव। जेउ अणुजीव जनित रोग गुड़िक जणे रोगाक्रांत व्यक्ति ठारू वायु, जल, खाद्य किंबा शारीरिक संस्पर्श द्वारा सुस्थ मनीष देह को संचरित होइतांती सेगुड़िकु संक्रामक रोग किंबा कम्युनिकेबल डिजीज बोली कहा जाए। हईजा, सर्दी, हाड़फुटी और जख्मा एहीपरि रोगर उदाहरण। जनक जदि ठंडा बा सर्दी होता है से छेंकिला बेले निर्गत जलबिंदु सह हजार हजार भूताणु वायुमंडल को आसी थांती। सुस्थ लोकर प्रश्वास रे एगुड़िक शरीर मध्य को प्रवेश करथांती। ताहले पिला माने तुम मनरे तो गोटे प्रश्न उठुतबो जे किपरि आमे संक्रामक रोगरु रक्षा पाइबा। ताहले सुन, छिंकिला बेले आमे उभय नाक और पाटी पाखरे रुमाल देबा। एही भली रोगी मानक ठारू दूरेई रहिबा बा संस्पर्श रे न आसीबा ही सबुठारो भलो। पिला माने मन दे सुनिबो। केतेक कीट और प्राणी थांती जो माने कि रोगर बाहक रूपे काम करथांती। बाहक को आमे क्यारियर मध्य कहि थाउ। पिला माने माछी मध्य सेही भली एक रोगकारक बाहकर उदाहरण अटे। व्याधिजातक गुड़िक एमानक शरीर रे लागि जांती। घोड़ा जाई नथिबा खाद्य उपरे जेतेबेले एही माछी माने बसंती से सेथिरे व्याधिजातक गुड़िक छाड़ी दियंती। ताहले एही संक्रमित खाद्य खाइले रोगाक्रांत हेबार संभावना थाए। ताहले तमे बे बुझी पारलो कि आमे केमिति रोगरे पड़ी थाउ। तेणु सबुबेले खाद्य पदार्थ गुड़िकु घोड़े रखिबा उचित। घोड़ा न होइथिबा खाद्य सामग्री को न खाइबा भलो। एही संक्रमित खाद्य खाइले रोगाक्रांत हेबार संभावना थाए। तेणु
ସବୁବେଳେ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଗୁଡ଼ିକୁ ଘୋଡ଼େଇ ରଖିବା ଉଚିତ। ତାହେଲେ ତୁମେମାନେ ସବୁବେଳେ ତୁମ ଘରେ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଗୁଡ଼ିକ ଘୋଡ଼ାଇ ରଖିବ। ମାଇ ଏନୋଫିଲିସ୍ ମଶା ରୋଗବାହକର ଆଉ ଗୋଟିଏ ଉଦାହରଣ। ଏହା ମ୍ୟାଲେରିଆ ପରଜୀବୀର ବାହକ। ମାଇ ଏଡିସ୍ ମଶା ଡେଙ୍ଗୁ ଜ୍ୱର ଭୂତାଣୁର ବାହକ। ତାହେଲେ ପିଲାମାନେ, ତୁମମାନଙ୍କ ମନରେ ତ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଥିବ ଯେ ଆମେ କିପରି ମ୍ୟାଲେରିଆ ଓ ଡେଙ୍ଗୁ ଜ୍ୱରର ବିସ୍ତାରକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା। ମୁଁ କହୁଛି, ତୁମେ ମନ ଦେଇ ଶୁଣ। ସବୁ ମଶା ପାଣିରେ ଡିମ୍ବ ଦିଅନ୍ତି, ତେଣୁ କୁଲର ବା ଟାୟାର ଭିତରେ, ଫୁଲକୁଣ୍ଡ ଇତ୍ୟାଦିରେ ପାଣି ଯେମିତି ଜମି ନ ରହେ ସେଥିପ୍ରତି ଦୃଷ୍ଟି ଦେବା ଉଚିତ। ଆମ ବାସଗୃହର ଚାରିପାଖ ତଥା ପରିବେଶକୁ ସଫାସୁତୁରା ଏବଂ ଶୁଖିଲା ରଖିବା ଦ୍ୱାରା ମଶାର ବଂଶ ବିସ୍ତାରକୁ ଅଟକାଇ ପାରିବା। ତାହେଲେ ପିଲାମାନେ, ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଯେ ତୁମେ ଆଜିଠାରୁ ତୁମର ଚାରିପାଖକୁ ସଫାସୁତୁରା ରଖିବ। ପଶୁମାନଙ୍କ ଠାରେ ଅଣୁଜୀବ ଜନିତ ରୋଗ। ଅଣୁଜୀବମାନେ କେବଳ ମଣିଷ କିମ୍ବା ଉଦ୍ଭିଦମାନଙ୍କର ରୋଗର କାରଣ ହୋଇନଥାନ୍ତି। ସେମାନେ ଅନ୍ୟ ପଶୁ ପକ୍ଷୀମାନଙ୍କ ଦେହରେ ମଧ୍ୟ ରୋଗ ଉପଜାଇଥାନ୍ତି। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ, ମଣିଷ ଏବଂ ଗାଈଗୋରୁମାନଙ୍କ ଠାରେ ଆନ୍ଥ୍ରାକ୍ସ ନାମକ ଏକ ମାରାତ୍ମକ ବୀଜାଣୁଜନିତ ରୋଗ ଦେଖାଯାଇଥାଏ। ଗାଈଗୋରୁମାନଙ୍କୁ ଫାଟୁଆ ରୋଗ ନାମକ ଭୂତାଣୁ ଜନିତ ରୋଗ ହୋଇଥାଏ। ରବର୍ଟ କକ୍ 1876 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ବ୍ୟାସିଲସ୍ ଆନ୍ଥ୍ରାସିସ୍ ନାମକ ବୀଜାଣୁ ଜନିତ ରୋଗ ଆନ୍ଥ୍ରାକ୍ସ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲେ। ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ, ଆସ ଏବେ ଆମେ ମଣିଷରେ ଅଣୁଜୀବ ଜନିତ କେତେକ ସାଧାରଣ ରୋଗ ଓ ଏହାକୁ ସୃଷ୍ଟି କରୁଥିବା ଅଣୁଜୀବ, ରୋଗ ପ୍ରସାରର ମାଧ୍ୟମ ଏବଂ ସାବଧାନ ରହିବାର ଉପାୟ ଏକ ସାରଣୀ ମାଧ୍ୟମରେ ଦେଖିବା। ଗହମ, ଧାନ, ଆଳୁ, ଲେମ୍ବୁ, ସେଓ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଉଦ୍ଭିଦମାନଙ୍କରେ ଅଣୁଜୀବ ରୋଗ କରାଇଥାନ୍ତି। ରୋଗ ଦ୍ୱାରା ଆକ୍ରାନ୍ତ ହେବା ଫଳରେ ଶସ୍ୟ ଉତ୍ପାଦନ ହ୍ରାସ ପାଇଥାଏ। ଅଣୁଜୀବମାନଙ୍କୁ ମାରିଦେଉଥିବା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କେତେକ ରାସାୟନିକ ଦ୍ରବ୍ୟ ଦ୍ୱାରା ଏହି ରୋଗଗୁଡ଼ିକର ନିୟନ୍ତ୍ରଣ କରାଯାଇଥାଏ। ଏବେ ଆମେ ଜାଣିବା ଉଦ୍ଭିଦମାନଙ୍କଠାରେ ଦେଖାଯାଉଥିବା କେତେକ ଅଣୁଜୀବ ଜନିତ ରୋଗ। ଉଦ୍ଭିଦର ରୋଗର ନା ଲେମ୍ବୁର ଯାଦୁରା ରୋଗ ବୀଜାଣୁ ଅଣୁଜୀବ ଦ୍ୱାରା ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏହାର ରୋଗ ପ୍ରସାରର ମାଧ୍ୟମ ହେଉଛି ବାୟୁ। ଗହମର କଳଙ୍କି କବକ ଅଣୁଜୀବ ଦ୍ୱାରା ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏହାର ରୋଗ ପ୍ରସାରର ମାଧ୍ୟମ ହେଉଛି ବାୟୁ ଓ ମଞ୍ଜି। ଭେଣ୍ଡିର ୟେଲୋ ଭେନ୍ ମୋଜାଇକ୍ ହେଉଛି ଭୂତାଣୁ ଜନିତ ରୋଗ ଏବଂ ଏହାର ରୋଗ ପ୍ରସାରର ମାଧ୍ୟମ ହେଉଛି କୀଟ। ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ, ଆଶା କରୁଛି ତୁମେମାନେ ଏହି ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ୍ ମାଧ୍ୟମରେ ବହୁତ କିଛି ଶିଖିଥିବ। ଏବେ ମୋର କିଛି ସରଳ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦିଅ, ଯାହା ଏହି ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଦେଖାଯିବ। ମୋର ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ, କହିଲ ଦେଖି, ବ୍ୟାଧିଜାତକ କହିଲେ କ'ଣ ବୁଝ? ବହୁତ ଭଲ, ତୁମେମାନେ ଠିକ୍ କହିଲ। କେତେକ ଅଣୁଜୀବ ଦ୍ୱାରା ମଣିଷ, ଉଦ୍ଭିଦ ଓ ଅନ୍ୟ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ଦେହରେ ରୋଗ ହୋଇଥାଏ। ଏହି ରୋଗକାରକ ଅଣୁଜୀବମାନଙ୍କୁ ବ୍ୟାଧିଜାତକ କୁହାଯାଏ। ମୋର ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରଶ୍ନ, ଅଣୁଜୀବ ଜନିତ ରୋଗ କାହା ମାଧ୍ୟମରେ ଏକ ସୁସ୍ଥ ବ୍ୟକ୍ତିର ଶରୀରକୁ ସଞ୍ଚରିତ ହୋଇଥାଏ? ଠିକ୍ କହିଲ। ଅଣୁଜୀବ ଜନିତ ରୋଗଗୁଡ଼ିକ ଜଣେ ରୋଗାକ୍ରାନ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଠାରୁ ବାୟୁ, ଜଳ, ଖାଦ୍ୟ କିମ୍ବା ଶାରୀରିକ ସଂସ୍ପର୍ଶ ଦ୍ୱାରା ସୁସ୍ଥ ମଣିଷ ଦେହକୁ ସଞ୍ଚରିତ ହୋଇଥାଏ। ଏବେ ମୋର ତୃତୀୟ ପ୍ରଶ୍ନ, ମଣିଷ ଓ ଗାଈଗୋରୁମାନଙ୍କଠାରେ କେଉଁ ପ୍ରକାରର ବୀଜାଣୁଜନିତ ରୋଗ ଦେଖାଯାଏ?
बहुत बढ़िया। ठीक उत्तरटी होची मनीष एवं गाई गोरु मानक ठारे आंथ्राक्स नामक एक मारात्मक बीजाणु जनित रोग देखा देइथाए। एबे मोर चतुर्थ प्रश्न, कहिलो देखी रॉबर्ट कॉक कौन आविष्कार करथिले? एहार सठिक उत्तरटी हेउची रॉबर्ट कॉक बासिलस आंथ्रासिस नामक बीजाणु जनित आंथ्राक्स रोग आविष्कार करथिले। एबे मोर पंचम प्रश्न, केउ अणुजीव द्वारा हेपाटाइटिस बी होई थाए? ठीक कहिल, भूताणु द्वारा हेपाटाइटिस बी होई थाए। एबे षष्ठ प्रश्न, भेंडीर एलोभेन मोजाइक रोग केउ अणुजीव जनित रोग? ठीक कहिल, भेंडीर एलोभेन मोजाइक रोग भूताणु जनित रोग। एबे मोर सप्तम प्रश्न, कहिल देखी गहमर कलंकी रोग प्रसारर माध्यम कौन? एहार सठिक उत्तरटी हेउची गहमर कलंकी रोग प्रसारर माध्यम हेउची वायु ओ मंजी। एबे मोर अष्टम प्रश्न, अणुजीव मानक द्वारा खाद्य विषाक्त होई थाए किपरि? ठीक कहिल, केतेक अणुजीव द्वारा खाद्य विषाक्त होई थाए। खाद्ୟରେ थिबा एही अणुजीव निजर वंशवृद्धि करी विष उत्पन्न करिथांती। एहा खाद्य विषाक्त करिदिए। तो पिला माने आज आम ही प्रेजेंटेशन माध्यम रे अपकारी अणुजीव मानक संपर्क रे बहुत किछि जानिले एवं तुमे माने मध्य मोर किछि सरल प्रश्नर सठिक उत्तर देल। आगामी प्रेजेंटेशन ने आमे आहुरी अधिक जानिबा। रहिली, धन्यवाद।